जानतन जी। का हो? जब देखौटी होता ना हाँ। तो लइका के बाप बोलता का बोलता? कि हमरा के घर संभारे वाली खाली लड़की चाहिए। तब तो ये तो बहुत बढ़िया बात बा। धन दहेज कुछ ना चाहिए। एकदम बढ़िया। आ जब शादी करके लड़की घरे आ जाती है हाँ। तो सास के मुंह कहीं औरी, ससुर के मुंह कहीं औरी, ननद के मुंह कहीं औरी। वो काहे? कि अपना कमाई से तो उ साइकिल पर नहीं चढ़ल आ हाँ। ओकरा के चाहत तो दू चक्का। ओ, ये तो जमाना आइल बा। सही बात कहलू, सही बात कहतड़ू। एगो मर्दे बावे की तनी मनी लायक बा ना तो वो कहता हमरा के अंगूठी ना मिलल त लॉकेट ना मिलल त सिकड़ी ना मिलल। बतावा ई कितना गंदा बात बा। अरे करे के बा शौक तो अपना कमाई से करे यार। लड़की अपना कमाई से उन रोटी नहीं खा सकत लड़की का लेकिन बाप तो खुदे महान बा कि तोरा के ऐसन लड़की सुंदर जन्मा के नौजवान क के तोके दे देहलस। एकरा एवज में अबे तोरा के धन दौलत गाड़ी घोड़ा हाथी चाहता धिक्का